यो इम्तिहान केर पास करे सके पियो यो इम्तिहान पास कयो त मुझे रबर मुस्तफा जे कुलड़न जे सवार हुसैन पास कयो ओ मुझे प्रिय जा परवाना बस मां मुख्तसर अर्ज कया तो मुझे प्रिय जे बजन पांजे नाने जे दीन खातिर कियां कुर्बानियों ॾिनियूं वाह मुंहिंजा रबर हुसैन पांजा बच्चा वठी करे जॾहिं रबर हुसैन मक्के पाक में आयो ओ मुझे प्रिय जा परवानो सोने हुसैन नाने जे मदीने नाने जे दीन खातिर मदीनो भी छॾियो मक्को भी छॾियो प्यारा दोस्तों अजी कूफे में प्यारा दोस्तों करबला में अरे यो हुसैन जो जिगरा जे पांजे नाने जो मदीनो छड़ियो ओ नौशरो फिरोज वारो को 5 ॾींहं मदीने में रहे को 10 ॾींहं मदीने में रहे हाजी मोटन था तड़पंदा मोटन था मुझे प्रिय जे मदीने जे दीवारन के चुमंदा था प्रिय जे मदीने जे मिठड़ी के चुमंदा था असा महबूब जो कर छड़ियो था वणो ओ नौशरो वारो मां तो पुछा कया जे को 10 ॾींहं रहे तो के एतरो मदीनो प्यारो वा जे को 15 ॾींहं रहे त तड़पे मोटे तो त रोईंदो तो अजे इनके एतरो मदीनो प्यारो वा त बुधा मुझे मुस्तफा जे कुलन जे सवार हुसैन के नाने जो मदीनो केतरो न प्यारो हो यार रोई पियो हुसैन मदीने में नाने खजदे मुकलायो तुझ मूते एहसान वडो तो कुलड़न ते मुखे घुमायो रोई पियो हुसैन मदीने में नाने खजदे मुकलायो शहर अबाणो साई छॾण ॾुखियो नाने जो मदीनो मुखे मिठो अबाणो साई छॾण ॾुखियो नाने जो मदीनो मुखे मिठो विलादत मुंहिंजी हिते थिया मुखे नाने हथ सां पालियो पियो हुसैन मदीने में नाने खां जॾहिं मोकिलायो अलबेत नना सजाया थई नंढड़ी सकीना भी मोकिलाए पई अलबेत सजाना आया थई नंढड़ी सकीना भी मोकिलाए पर्दे जी पारता तोखे तो सब्र असांखे सेखारियो रोई हुसैन मदीने में नाने खां जॾहिं मोकिलायो साईं गुल अहमद शाह जेको चाहे थो दर हुसैन जितां उहो पाए साईं गुल अहमद शाह जेको चाहे थो दर हुसैन जितां उहो पाए हाणे को फिक्र नाहे मूंखे ही शेर मुगम पियो हुसैन मदीने में नाने खां जॾहिं मोकिलायो तुझ मूंदे एहसान वॾो तो कुलड़न ते मुखे घुमायो मुझे प्रिय जा परवानो अज प्रिय जे बचन वटि आया हो मुझे प्रिय जे बचन जे दर्द जो दास्तान ॿुधण
ये दीन खातिर कुर्बानी केर दे जी मुझे रब हुसैन कुर्बानी दिनी पांजा बच्चा को आए पांजे नाने रसूलुल्लाह जे दीन जो मुझे रब हुसैन बेड़ो तारे छड़ियो करबला के मैदान में त्रे ॾियारा गुज़री विया मुझे प्रिय जे बचन जो पानी बंदा मासूम जो ज़बानूं खुश्क थी वयूं प्यारा दोस्तो मुझे प्रिय जा परवाना पर मुझे प्रिय जा बच्चा चवण लगा असां के अज पानी जी तलब कोने जॾहिं करबला जे मैदान में अचंद पहिरियों यज़ीदी उन्हनि खे इहे पिया प्यारा दोस्तो लटाजन आई चवन जा जो त तवां के ठंडा पानी पियारियो ताम पियारियो तवां के हुसैन पाक वट छा मिलंदो त मुझे बाबू बजा बजड़ा चवण लगा ओ पलीतो जेको असां जे रब हुसैन वटा तवां पलीतन वट कोने असां के दुनिया जा ताम न खपन दुनिया जा पानी न खपन असां के खपे त मुझे महबूब रसूलुल्लाह जो दीन खपे बड़ी मेहरबानी दादी अरड़ करे सुभान अल्लाह चो दादी अरड़ करे सुभान अल्लाह बिन रंजी शहादत बुधो जेके बीबी ज़ैनब जे बाग जा कुल्हा इकड़े जो नालो ओ नाबे जो मोहम्मद इकड़े जो उम्र 10 साल बेजी 11 साल कुर्बान इन महबूब जे बचन जे मकाम दा पोए ते लटा जवन था पांजो जानियो दींदा से पर पलीत जे हथ में नाने जो दीन ॾियणो ना है तवज्जो है तवज्जो है अरे बेटा है ते ख्याल बेंदा ॾाढा रड़ करे तो जाओ ओ मुझे प्रिय जा परवाना हजरत अली अकबर जेको हुबहू मुस्तफा जे सूरत वारो उन जी भी शहादत थी रुमाल वारा हेडे तवज्जो कर अलाए छो वाइड़ो थी वियो जे प्रिय जे बचन जो जिक्र बुध हेडे होजे न्याल के छॾ जॾहिं उथूं त ये खालियूं जोड़ियूं रहमत सां भरे करे मुझे प्रिय जे बचन जे दर्द जो दास्तान अरे हुबहू मुस्तफा जे सूरत वारो अली अकबर भी कुर्बान थी वियो हजरत घोट कासिम भी प्यारा दोस्तो जेको मदीने जा माण्हू जॾहिं सोणे अली जी सिक लॻंदी त सोणे घोट कासिम खे निहारींदा त हजरत मुर्शिद मौला अली जी सिक लॻी वेंदी हजरत घोट कासिम जो सुभान अल्लाह जेको हजरत इमाम हसन पाक जो शहजादो मुझे रब हुसैन वटायो चाचा अज इजाजत दे नाने रसूलुल्लाह जे दीन ता मां भी कुर्बान थिया हेडे न्यारियो अल्लाह अकबर मुझे रब हुसैन सुने अली अकबर तो सुने घोट कासिम के सीने सा लाए बच्चा तू मुझे हसन जी निशानियां तो के करबला में किया कुर्बान कराया जदे महबूब रसूलुल्लाह जे सुने अली जी सिक लगंदी आ बाबे अली जी सिक लगंदी आ त मदीने जा माण्हू तोखे तू जो दीदार कंदा आहिनि त बाबे अली जी सिक लगी वेंदी आ सुभान अल्लाह तोखे कीअं मोकिलिया करबला में बासन पाक जी निशानियां न छॾींदो साण अल्लाह अकबर हजरत घोट कासिम अंदर खीमन में आयो में पंहिंजे बाबे इमाम हसन पाक तावीज़ बदो बच्चा जॾहिं भी मुश्किल अचई इहो तावीज़ खोले पर जा इन ते अमल भी कजा प्यारा दोस्तो फरमायो अॼु खां वधीक भी कहिड़ी आज़माइशी ईंदी तावीज़ खोले पढ़ंदा विया ॾिसंदा तावीज़ त कोन्हे बाबे हसन पाक जो वसियतनामो लिखियल आहे बच्चा कासिम जॾहिं मुंहिंजे भाउ हुसैन ते का मुश्किलात अचे पोइ ते न अचिजां पहिरियों सिर तूं
कुर्बान कजा मां पांजो तुझो बाबो इमाम हसन तुझे वसियत कयो तो वञा वो वसियत नामो खणी भजंदो आयो चाचा हुसैन है निहार बाबे जो वसियत नामो लदो आ जने इमाम हसन हुसैन पाक जे सामो इमाम हसन पाक जा अखर आया अखिन मां ज़ारो कतार पानी मियां वांगुर हली पियो आ पांजे भा हसन जा भाकुर याद अची विया हसन पाक जा अखर ॾिसी करे हसन जूं मिठड़ियूं याद अची वयूं हसन जा प्यार याद अची विया अल्लाह अकबर रोई करे जवे तो बचा हाणे वसियत नामो ॾेखारियो अथई हाणे तोखे कीअं रोकिया वञ पंहिंजे अमड़ खां इजाज़त वठी पोइ करबला में नाने जे दीन तां कुर्बान थी हज़रत बोत कासिम अंदर खीमन जे अंदर आयो बिया भी भाई रहन जा शहीद लगा पिया हजरत मोहम्मद बिन हसन अबू बकर बिन हसन बिया भी भाई शहीद लगा पिया अमर बतायो अम्मा अजो खोट कासिम के भी इजाजत दे त नाने जे दीन तवनी कुर्बान थे अमर रोई रोई बेहोश थी वईया होश में आई कदमन दे किदी पियो अम्मा इजाजत दे अज बाबो हसन तो उनको इजाजत वठा अम्मा अज बाबे जी इजाजत भी तू दे त पांजे तरफ इजाजत भी तू दे अमर इजाजत दिनी आ प्यारा दोस्तों जने सुनो घोट कासिम करबला के मैदान में आयो निकाब जो ना थई त यजीद में थरथरो पजी वियो हिक बे के चवण लगा ॾिसो त सही खैबर वारो अली त करबला में न पुजी वियो हेॾे होॾे निहारे पलीतन में सिलसिलो फजी वियो जॾहिं सुणे हैदर जी सूरत सुणे घोट कासिम ते नज़र पई हिक ॿिए खे चवनि केरु वेंदो अलीअ जे सूरत वारो जंहिंजे जिस्म में हैदर जो खून हुजे जंहिंजी सूरत हैदर सां मिले त पावर बि त उहे ई हूंदा को यज़ीदी अचण जे लाइ तयार कोन्हे हिकिड़ो अर्दक पहलवान पलीत जंहिंजी अरब मुल्क में तलवार मशहूर आहे उनखे चयो वञ इन घोट कासिम सां मुक़ाबिलो कर उन पलीत जो मूं वटि 4 पुट आहिनि हिकिड़े खे मोकिलियां थो बस हिकिड़ो इनखे ख़तमु करे छॾींदो हिकिड़ो पलीत पंहिंजो नंढो पुट मोकिलियो हेॾे मुंडे निहारियो जॾहिं घोट कासिम जे साम्हूं आयो चवण लॻो ओ कासिम वार कर त मुंहिंजे हैदर जे बचे हक़ल फरमाई ओ अरे अंधा असां प्रिय जा बचड़ायूं आगराई न कंदा आहियूं पहिरियों वार तूं कर पोइ अहिड़ा कर त बंदे थारी तो साईं जो नालो रसूलुल्लाह मिटी जे था मरहबा चवंदो पलीत वार कयो घोट कासिम वार उन जो विञायो ॿियो वार कयो टियों पलीत 26 वार कया मुझे हैदर जे बचे फरमायो मुझे सोने शेर खुदा जे बचड़े फरमायो पलीत असांजो घरानो सखावत में मशहूर 26 वार कया थई मुझो भी हक़ात तुझे मथा 26 वार कया पर मां सोने अलीअ जे बचे ॿिया वार माफ़ कया मां हैदर जे बचे जो हिकिड़ो वार ई तुझे लाइ काफ़ी जे बचन जो शान ॿुधो था त ॾाढा रड़ करे हेॾे तवजो हज़रत घोट कासिम ठका जो तलवार कराई पलीत जी मुंडी दर खां जुदा थी वई वरी पलीत जो ॿियो पुट आयो टियों पुट आयो पलीत जा 4 पुट आया सुणियो घोट कासिम जहन्नम में पुॼाया हेॾो पहलवान पलीत अर्ज़ खायो जॾहिं अची साम्हूं बीठो मथे ते लोह जा टोपला पाए आयो सिरूं पाए आयो पंहिंजे बचा जे लाइ जेके भी लिबास बचा जा हुया उहे पाए करे अची साम्हूं बीठो जे वार कर पाण फरमाया पलीत हैदर जा बचायो वार अॻ में को न कंदो साईं पहिरियों वार तूं कर पोइ अहिड़ा करतब ॾेखारींदो साईं जो शाह नजफ़ गांदा ॿियो अली
पलीत वार कया थोड़ा आवाज दे लगे हैदर जे बजे उन जा वार घुसाया जने हैदर जे बजे जी तलवार जलाल वारी निकती तलवार निकती हैदरी तलवार जने ठका जो तलवार पलीत के करायो पलीत जो टोपलो बाधद थी वियो पलीत जो गिरओ जिस्म के कटे घोड़े के कटे जी तलवार हेठ बहदिया पलीत जो अध होडे गिरे वनी अध होडे हजरत घोट कासिम खीमत दे घोड़े के बजाए चाचा हुसैन बटू का पानी जा पियारे तो सब पलीत तो के ढेर करे जहां तो सुनो रब हुसैन तो फरमाए बच्चा घोट कासिम तू दुनिया जा पानी छाख दे तू तो वनी रब दे दस्तरखान दे वनी रोजा खोली दे तो के दुनिया जा पानी तू छाख दे तुझे दादा नानो रसूलुल्लाह आबे को सरजा प्याला झलियो बीठोआ अम्मा सच्ची खातून आबे को सरजा प्याला झलियो बीठिया बाबू अली आबे को सरजा प्याला झलियो बीठोआ ओ बच्चा शहादत जो जाम पिए तो में ते जन्नत जा आबे को सरजा प्याला तुझे ला इंतजार जने हैदर जो बच्चो घोट कासिम करबला में आयो अदा हेडो हिकड़ो प्रिय जो बचड़ो होडो हजारे पुता यजीद पलीत जो जेकने हिकड़ो हिकड़ो विंदो त सभिन के खत्म करे छडींदा सब गरजी वार कयो सब गरजी वार कर शुरू थी विया तीरन जो मी वसियो हजारे तीर सोए घोट कासिम जे मथा वसिया प्यारा दोस्तो रग रग में तीर आयो प्यारा दोस्तो जने हजरत घोट कासिम जो जनाजो घोड़े का हेठ आयो त आवाज नहीं चाचा हुसैन कीमत का त बाहर निकलिया हवा ते आवाज झोला प्या लगन आवाज पदो पर प्यारा दोस्तो है ना पलीत वार कंदा रहा करबला जे मैदान में यो वाहिद जवान घोट कासिम हो जे मथा पलीतन एतरा वार कया जो जिस्म जा टुकड़ा टुकड़ा जुदा थी गया मुझो रब हुसैन जो आयो त पाजे भाटे घोट कासिम जो जनाजो खणी अचा जने मैदान में पहुतो अजी सजे निहारे त घोट कासिम जो जनाजो नजर नथो अचे खबे पासे निहारे घोट कासिम जो जनाजो नजर नथो अचे एक का पुछा करे मुझे बजड़े घोट कासिम जो जनाजो किथे आ कोई बुधाए न पियो आवाज आयो सोना हुसैन जिथा भी गोश्त जे टुकड़न मां कुरान जे लोलन जो आवाज बुधे हुए घोट कासिम जे जिस्म सुभान अल्लाह कुरान पाक जे लोलन जो आवाज जे भी गोश्त जे टुकड़न मां दे घोट कासिम हेलो बाबा अस्सलाम वालेकुम हेलो यो बहादुर हुसैन तो सांगे भी मांगा डाढा बच्चा प्यारा है चा मुझे रबर हुसैन के पाजो घरानो प्यारो न हो चादरे बजड़न जे जिस्म जा टुकड़ा हुसैन दिठाओ दा दिल ता छा न गुजरदो होंदो मुझे रबर हुसैन करबला जे मैदान में पाजी चादर मुबारक विछाई आ घोट कासिम जे जिस्म जा टुकड़ा गड पियो करे जिस्म जा टुकड़ा गड करे कंडड़ी बंदी करे उमत जनाजा पे ऊपर खड़े पर घोट कासिम जे जिस्म जा टुकड़ा कंडड़ी बंदी करे खड़ी करे कुल्ले ते रवानो थियो दिल में ख्याल आयो त सभिन जा जनाजा कीमत में खड़ी वियो आया घोट कासिम जो जनाजो कीअं खणी वञा मत अमड़ जी बर्दाश्त करे सुभान अल्लाह अदा अमड़ थी दिया बच्चो अच्छी दाढ़ी थी वने घर जा बाती सब सुमी पता पर अमड़ के निंड नहीं दिया जैसे बच्चो नाचे हजरत घोट कासिम पांजे अमड़ के प्यारो न हो चाह अल्लाह अकबर घोट कासिम जे जिस्म
खीमन जा टुकड़ा खड़ी थी मुझो हुसैन खीमन खाती बाहर वही रहो त अंदर किए खड़ी वजा एतरी देर में नंढी सकीना आई आ बाबा अंदर खीमन में जीजड़ू इंतजार में सब्र जो दीदार कयो घोट कासिम जो जनाज़ो अचो बाबा घोट कासिम जो जनाज़ो खड़ी आयो अंदर बीबी पाक इंतजार में बैठियूं त मुझे रब हुसैन जे अखिन मां पानी वही आयो त उहा ॿियनि जा जनाज़ा अंदर खड़ी आयो आया जो कीअं खड़ी अचां एतिरो मुझे रब हुसैन सोचियो आहे त घोट कासिम जी अम्मा खीमन खां ॿाहिरि निकिरी करे गंडड़ीअ जे मथां आई गंडड़ीअ जूं गंडियूं खोलण शुरू थी वई आहे त मुंहिंजे रब हुसैन न्यारे नौशरो फिरोज़ वारा हे दर्द जो दास्तान न ॿुधो ओ इन अमड़नि जे बहादुरीअ खे सलाम इन अमड़नि जे सब्र खे सलाम जॾहिं अमड़ी पंहिंजे बच्चे जे जिस्म जे टुकड़नि जी गंढ खोले थी ऐं हिकिड़ी गंढ खोली त मुंहिंजे रब हुसैन पुछा कई ओ तूने घोट कासिम जी अम्मा तोखे कीअं ख़बर पई ते घोट कासिम जी गंढड़ी आहे त अम्मा रोई करे ओ तोना रब हुसैन बच्चनि जी खुशबू अमड़ खे अची बच्चों कितने भी तकलीफ में होती अमड़ के अदा बच्चों कितने भी तकलीफ में मुझे अमड़ घर में होती अमड़ के दिल में सटू पड़ती ताकि मुझे बच्चों कितने मुसीबत में मुश्किलात में आ मुझे घोट कासिम जने जिस्म जा टुकड़ा थी ना पूरा पर के तकलीफ को नहीं कुर्बान प्रिय जे मर्जन जे मकाम ता और नौशरो फिरोज वारा के आम घराने जी का कहानी ना है मुस्तफा जे कुल जे दर बचड़ महबूब जे बुलंद जे सवारी करूं उन जे घरन जे दर्द जो हिकड़ो दास्तान ये केर पाया बच्चा कोहाए जे मुझे रब लजपाल हुसैन नाने जे दीन खातिर कोहाया तने तक के आशिक फरमाए सुभान अल्लाह सुभान अल्लाह हुसैन जो जिगर हुयो जय ही आई कुर्बानी दिनी ही हुसैन जो जिगर हुयो जय ही आई कुर्बानी दिनी ही हुसैन Sorry.
दुश्मन सा हो मुकाबला मुसाफिर जो ही हो काफिला दीन जे दुश्मन सा हो मुकाबला हथ यजीद जे हथ में जहे न दिनो हथ यजीद जे हथ में जहे न दिनो जहे आई कुर्बान दिने हुसैन जो जिगर हुयो जहे कुर्बान दिने हुसैन जो सैफुल अहमद शाह ही अर्ज कयो सही तरफ जे मथा ही दादा हाथ मथे कर दे वाह सुभान अल्लाह सैफुल अहमद शाह अर्ज मथा साईं करम कयो कोई चवे नहीं जो गुलाम ॾिसो कोई चवे नहीं जो गुलाम ॾिसो ॾाढा सुभान अल्लाह जो त प्रिय जे बचन जे और सुनियो अमांखे मुबारकात जो प्रिय जे बचन जो प्यार भी तवा वटा त प्रिय जे बचन जो अदब भी तवा वटा सिर्फ ठली दावा करो सा प्यार भी न थींदो अबू दावा करो सोलिया प्यार करण दुखियो आ सुभान अल्लाह मुझे हुसैन जी कुर्बानी थी दीन खातिर छाजे खातिर सभई ॻाल्हायो दीन जे खातिर ॾाढा जाओ दीन जे खातिर नमाज खातिर कुरान खातिर इए न शरीयत खातिर पर्दे खातिर रोजे नमाज खातिर ॾहीं जो ॾियारो थे जे कदे हुसैन जो आशिक सदाए नहीं जे ॾियारे वो हिकड़ो भी कम न करे जेते हुसैन जी कुर्बानी थी सुभान अल्लाह दादा छोटा था सुभान अल्लाह हिकड़ो कम भी न करे जे करे हुसैन की शहादत थी नमाज करे शरीयत जे करे पर्दे जे करे अरे तुम बेपर्दगी क्यों उन्हें नहीं करे बेनमाजी उन्हें नहीं थे बाकी जिस्म से पलीत उन्हें नहीं करे वो प्रिय के बच्चन जो आशिक तू की अच्छी जगह है अरे नहीं ये जल्दी नमाज पढ़े तो हुसैन जो आशिक नहीं ये जल्दी दीन सिखाने तो हुसैन जो आशिक दीन पे हमें तो हुसैन जो आशिक सुन्नी तू ये जिस्म से कुर्बान बना नहीं ये जो यारो थी दो जब मैं हुसैन भी बनाई था तो पंज वक्त नमाज भी पढ़ता है जो आशिक सर्व नाले मगर न सदा कुछ पैर भी करता खबर पवे दादा करे सुभान अल्लाह अजा वाले अब मैंने थोड़ा बेस और प्रिय जा परवाना सुनियो मां दावा सा तो जवा जितन पाक सा प्यार ये सुनी कदो ये पियो को करे न सकदो सुनी के मुबारक प्यार जे नालो सठी करे हुसैन जा आशिक तो पाण के कुटियो छो न था असां जे नसीब में जो लिखियल न है
राजा राजा करे जाओ ना असांजे नसीब में जो लिखल ना है बाकी बटरे थप्पू हणी मरी बटरे पाटोड़ा खाई वने यो छाजो कमा सुभान अल्लाह राजा राजा आजा बड़े आवाज रख करे छोड़ और मुझे प्रिय जा परवाना बेअदबी जो नालो इश्क ना है प्रिय के बच्चे जो बचतन पाक जो तस्वीर उठाइंदो दादा तो बाजारी छेड़ था जाओ बचतन पाक जो तस्वीर महबूब जी तस्वीर अली जी जे में त्यारी आई ना अरे पांजन मुगल के ठूठ जड़ी गाली बिठी दे पांजन मुगल के गाली मुस्तफा जे पूरी कायनात में जे नबियन में भी रहमत मुस्तफा जी हले उन मुस्तफा जो बेअदबी पाक अम्मा सच्ची खातून जी तस्वीर दाढ़ा तो बाजारी छे बता दो अम्मा पा एकड़ी बाजारी औरत जी तस्वीर ते अम्मा फातिमा जो नाम लिंदा दाढ़ा तो बाजारी छे बता दो नौशरो फिरदारा मां तबा को कसम नहीं छे पूछा कया अरे या बेअदबी आया आए माता को कसम नहीं तो पूछा कया अम्मा सच्ची खातून जा वार ज़ाहिर जी तो सिद्ध निकल लो दाढ़ा छोड़ था है आजा बड़े आवाज आ जाओ प्रिय जो आशिक आहे तकाला प्रिय जे बच्चन जे मोहब्बत रखण वारो हाथ मथे करे जा अरे अम्मा जा वार मुबारक ज़ाहिर जन सिज न निकरे अम्मा सान जो जनाजो रात जे अंधेरे में खयो वियो कि अम्मा जे खत ते भी नजर न पवे वो एतरो पर्दो कन तू तस्वीर को पेश करे बाजारी सुभान अल्लाह माता को कसम नहीं तो खुदा के दरबार में तवा के मुंह दे रहा आखिर ज़बान में आवाज करो अदबाया बेअदबिया अदबारो आए तकाला बेतबा तकाला अदबाया बेअदबिया आजा तो अदबाया बेअदबिया बेअदबिया जो नालो इश्क आजा बेअदबिया के जो करे उनसे आशिक के पहुंचा सुनी तू पाजे किस्मत दे नाज कर मुस्तफा जे बच्चन जो आशिक भी तू आदत प्रिय जे बच्चन जो अदब भी तो पूरो करे वो माई जादू सुनियो वो तू तब बेअदब इंसान ना कर ना तू तन्ना कदी दी बेअदब इंसान अरे दूर तनी का लद जेजी मोड़ ना है मली रदे पखाते पापे खा परे परहा अज छा गई तनी जी छड जेके धनारो ही धार चढ़न जेको बेअदब तू उनन जे टोले में वेंदे अगर मौत अची वजे क़यामत जे ॾाड़े बेअदब जे टोले में उथंदे अरे असां बेअदब जे टोले में छो छो असां त पंहिंजे मुर्शिद दस्तगीर जे टोले सुन्नी सुधरी पतो न जा मैदान खाली दिबो राजा दरबार करे सुभान अल्लाह जाओ तो रंगी छोड़ कर एक रंग हो जाओ या सरासर संग हो जाओ या मोम हो जाओ सुन्नी तो के कमी कहिया तू जो ईमान रब निरालो फरमायो तू जो मसलक निरालो तू जी जमात निरालिया अरे जरा तू जो मसलक